भाई, ये साल के सावन में अपन ले कुछ मांगहूँ। अच्छा, मोला तो पता हे का चीज मांगबे, सब समझत हों। दो समोसा, वो भी हरा चटनी के साथ। पूनम भाई, पूनम भाई। हाँ भाई। भाई, कल यार अपन आप ला मैं टीवी में देखों। कैसे? टीवी बंद रहिसे। भाई, तोला एक बात पूछों? ले पूछ। जब कोई बात ह दिमाग में बइठ जाथे, त ओ दरी लगा के बइठथे ते कुर्सी लगा के बइठथे? का पूनम, का बात है, दिन के दिन चमकत हस। पर भाई, मोर कर तो पैसा नहीं है। भड़वा साला। मैं गाली नहीं दे सकता। अरे भैया, ते इतना उदास काबर लगत हस? तोर उदासी के कारण का हरे? अरे तोला का बताऊं सर, इतना गरीबी है सर। एक तो 350 वाला रिचार्ज, वो अतका म कोई बात करने वाला घलो नहीं है। क्या? कोन भड़वा कर आ गऊं, बाप रे। हेलो भाई, मोर लड़ाई होही त ते कैसे करबे? अबे, कोई तोला हाथ तो लगा के देखाए। अबे, पूरा मार डरहूँ ला, पूरा फाड़ डरहूँ, चीर डरहूँ, पूरा साले खदेड़ डरहूँ पूरा ला। हाँ। भाई, जल्दी आ भाई, लड़ाई होगे भाई। भाई, दिन के दिन मोर बीपी इतना बढ़त जात यार। काबर भाई? अरे भाई, रक्षाबंधन आत ना, सबके बहिनी प्यार से पैसा मांगथे, अउ मोर बहिनी ह सीधा गर्दन में हंसिया रख के पैसा मांगथे। मैं गाली नहीं दे सकता, फैमिली देखती है वरना। भाई, ओ टुरा कतनी जन हे यार, एकदम टेंशन में लगत हे। अबे, अबे ओकर घर के आर्थिक स्थिति कमजोर हे बे बेचारा के। अच्छा। अरे यार, रूपी सेटिंग करूं तो करूं कैसे?